जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी, सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार कर। तो संगवारी हो, शाम के टाइम हो चुके हे अउ मैं ब्लॉग अभी शाम ले स्टार्ट करत हों। अउ बहुत ही ज़्यादा गर्मी करत हे संगवारी हो, अउ बादल कुछ इस तरह से हे, बहुत ही सुंदर हे। ए दे, देखो, ए दे, ए देखो संगवारी हो, कुछ इस तरह से संगवारी हो। बहुत ज़्यादा मात्रा में गर्मी संगवारी हो ना, पानी नहीं गिरत तेखर कारण। अउ चलो मैं आप मन ला ए साइड के दिखात हूँ ब्लॉग से ना। तो संगवारी हो, शाम के नज़ारा कुछ इस तरह से हे अउ मैं खाना भी बनात हों। तो चलो आप मन मोर साथ में संगवारी हो, मैं खाना बनात हों। अउ मोर खाना के का होथे, लटकत हे देखो। खाना डबकत हे संगवारी हो ना। अउ मैं भी बनाने वाला हूँ संगवारी हो भाजी। अउ ओखर लिए मैं जाथों दाल ले बर, है ना। ते नमक म करके खाथस? अम्मा ह कतना खा रे कहत रहिसे, ते नमक म करके खाथस? वाह। तो संगवारी हो, मैं दाल निकाल लेवत हूँ भाजी में डाले बर। ओई भाजी ला का भाजी कहिथे? का भाजी कहिथे ओइला? घोलो भाजी कहिथे का ना? घोलो भाजी, है ना? अउ ओला हमन चुनचुनिया भाजी कहिथन। तो देखो संगवारी हो, मैं लेके जावत हूँ भाजी अउ दाल, अउ खाना ह बन गे होही ना। तो चलो मैं ह फटाफट से पसार लेथों, ओखर बाद में आप मन से मिलथों संगवारी, है ना। आय, ओदे चिल्लाथे, ओए, ओ चिल्लाथे, काजी बर खाई। तो संगवारी हो, चलो ऊपर, मैं जात हूँ ऊपर छत में बहुत दिन के बाद, करीब 2 महीना बाद। ये देखो, वाह, सब लकड़ी से सब साफ हो गए। देखो, ये देखो संगवारी हो साइकिल, देखो बहुत सुंदर दिखत हे ना ये। देखा कतना सुंदर दिखत संगवारी। ये देखो, है ना? ये देखो, कइसे लगत संगवारी हो। ओ साइड ना खेत हे, ये बारी संगवारी हो जो दिखत हे बारी, फिर ओ पार जो दिखत ना दे, लगत हे आप मन ला दे। चलो मैं आप मन ला बैक कैमरा से दिखात। ये साइड खेत दिखत हे संगवारी हो, आप मन देख सकत हो, ओदे साड़ी मन घेराए, तेमा थरहा लगे हे, जूम करके भी दिखात हूँ मैं, है ना। ओ साइड ये संगवारी हो, तेमा साड़ी लगे हे, घेरा पन, है ना, ओमा थरहा लगे हे, अउ ओती बर थरहा लगाना स्टार्ट हो गे संगवारी हो। जेकर जेकर मा पानी हे, बोर के संसाधन हे, तेकर बर, है ना। तो संगवारी हो, अउ जेमन फर्स्ट बार मोर ब्लॉग ला देखत, तेमन सब्सक्राइब कर दो अउ शेयर भी कर दो। अउ ए साइड के नज़ारा कुछ इस तरह से, अउ कुछ इस तरह के नज़ारा हे संगवारी हो, आप मन देख सकते हो। शाम के टाइम बहुत ही ज़्यादा खूबसूरत दिखत हे। आप मन ला कइसे लगत हे, कमेंट करके बताओ, है ना। तो संगवारी हो, आप मन ला कइसे लगत हे? अच्छा दिखत हे संगवारी हो, खेत वगैरह हे। और ये साइड भी बहुत ही खूबसूरत दिखत संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, आज की वीडियो बस इतने तक रही, है ना। और फिर ज़्यादा खास वीडियो नहीं संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगी तो लाइक करो, संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।